हई देख लीलो अपना गांव जवार देहात में पहले के पुरानिया काका सब कही कि उठाओ बेटा बेटी आ भागो खेता खेती उहे बेचारा हई हाल को देले बा मुड़ी पर पेटी उठा लेले बा आ काज ने चौरा चटाई कौना स्टेशन पर से चल देले बा पते नहीं खेल लागो का हो भाई हो का हो ए मर जाई जा केहू बाजी हो ले बाज ले बाज बाज ए मर बाजे कहतनी हां कि ए जा केहू बा जाए चौपट चपाट कहि का रे हेतना लोग आई सामने लौकता आ कहत रे कि जा केहू बा भाई हमरा सब लोग से थोड़े काम बा भाई तारा केकरा से काम बा अरे हमरा चाही पढ़ल लिखल एक बार सुन लो बाबू अब ये सब के तो नहीं जानो लेकिन हमनी के अपना समाज में बाबू जितना जना बानी जा थोड़ा बहुत सब केहू पढ़ल लिखल लेकिन हमनी से सब जना से ज्यादा पढ़ल लिखल हुआ के बानी हुआ गाना बजाओ तनी हुआ के लेकिन एगो बात बताओ तोरा पढ़ल लिखल आदमी से काम कौन बा हमरा पढ़ल लिखल आदमी से ये काम बा कि हमार हई पेटी ढक उतार दे मर साहब और वह लोग पढ़ाई लिखाई कोइले बनी तो जाई ना ए बनारा का पेटिया उतार दीतन मार से पढ़ले बनी का ए बाबू ए सुनो ई बताओ कि पढ़ल लिखल आदमी हाउ तार पेटी या मोटरी ना उतारे जाई हां पढ़ल लिखल आदमी बा तो बैठल बुद्धि से पैसा कमाला बैठल बुद्धि से काम ली मेहनत के काम ना करला देखत बड़ा हम कौन काम करतनी में ना रोवा तो निमन काम करतनी 3 गो बजावतनी खतरनु दुख हल्का बढ़ले बा ऊ जोरा करिया ओई में से त जतना बोलबे उ निकाल दे भाई का हो भाई मार साहब ना उतार तनी ते धोके उतार दे यार का धोके उतार दे रे भाई पेटिया भाई तोर पेटी उतार दे लेकिन पहले एगो बात बताओ ते आवत कहां से बड़ी बड़ी लम्हारा रोनी हो यार बहुत लम्हारा बहुत दूर रोनी हो बाबू अहमदाबाद रहो बहुत आगे मुरादाबाद और ओने दिल्ली और आगे चल मुंबई चली बढ़ जा ए चपाट कहि का बाबू जे मुंबई चल जाला आ मुंबई से जे आगे जाई नु समझ ले एकदम बड़की समुंदर बा तो समुंदरवा के पार करे खतर बाबू हेलीकॉप्टर में बैठे के पड़ेला तो चल जो मैंने वो पार रह ना हम वो पार नहीं हो वो पार मस्कट में रह अरे तनी पीछे आ जा पीछे पाकिस्तान में ना डले है पीछे आओ नेपाल में अरे तनी और ये ने साला ते ही बता अरे यार हम रोनी हो रंडीगढ़ में साला इंडिया में रही कोई बार सब चुतिया बनोले बा ए चंडीगढ़ भाई रे का हो अरे चंडीगढ़ में रानी हो चंडीगढ़ में जब गाड़ी कटा के टिकट में ढुकनी हो फिर उरे बोलबे डंटा दे हमें डंटा दे सब के टिकट कटा के गाड़ी पर चढ़ला त गोड़िए कटा के टिकट पर चढ़ गइले है टिकट कटा के हां टिकट कटा के जब गोड़िया में ढुकनी हो गाड़ी पर चढ़ले है गाड़ी पे चढ़नी हो हां ता हमरा मिल गई है माल गाड़ी हम माल गाड़ी में कहा बुकी होला रे अरे सबसे पीछे रे सबसे रे बाबू के सबसे पीछे एगो हेती चुकी बोगी होला हेती चुकी बोगी होला ओइ में एक आदमी रहले खाली एगो गार्ड बाबू गार्ड बाबू हां गार्ड बाबू रामनारायण का मैंने देख के मारा ओइ में गार्ड बाबू रहले गार्ड बाबू रानी हो तो ओइ में कहा जगर लते को बैठ गेले रे ओइ में एगो गार्ड बाबू रहले जब गाड़ी रुके के होई तो हरिहर झंडी जब गाड़ी चले के होई तो हरिहर झंडी आ रुक जाई त लाल झंडी ओइ में कहा जगर लते बैठ गेले है भाई रे का हो जब गार्ड बाबू के लगे बैठ गनी हो बैठ गेले है लखनऊ ने त लागल ह पानी होके हां मौसम बनौले रहल आ गोरखपुर ने त लागल ह झाट हो एकरा में कौन गलती बा केहू के मुंह से सुनम तो जल्दीबाजी मगर कोए को तो गप दई है निकल जाई बतिया
बाबू ओकरा के झांस कह जाला भाई झांस लागल झांस मारे झांस मारे भाई रे तले उंगली लागल सुत गईनी अच्छा सुतल चल गईनी कोपा चल गेले छपरा के चोरी हां ओ जे का कर गेले हरी जब गार्ड बाबू कहता जे हो तनी उठबू उतने देर में रिलेशन बन गइल ना जब उठनी तो कहनी हुआ के जे कहां उतरबू अच्छा हम कनिया हमको उतरब सीमान हां तू कहता नहीं हुआ के जे ई हो टोपा तब कनिया गाड़ी के हट पीछे ए रुक ए आ गइल ए रुक अरे मर्द मारवा ए रुक अरे रुक ना रे अरे रुक मारवा आ गेल स्टेशन रो भाई रो मारवा साके पड़बे का गाड़ी पीछे हटली है अच्छा भाई उतर का तनी तनी धग उतार तो अच्छा मैंने पेटिया उतार देबे तो ए राजन केने गोल राजना में तोर काम बा है पेटिया उतार देबे पेटिया उतार दो पेटिया उतार हेगरा कलो हां इरा तू उतारनु रहबे का हो उतारला रे वजे मुंह का भर धप दे गिर गऊ ना उतार दी उतार एकरा घर के लूर आवेला हो एकरा ना वाला ते हट ए दोस्त भाई मैं पेटिया कर उतार देबो ई धरे ले कबो बाबू हैं? इतना दूर से आओ तक ट्रेन में कुछ नाश्ता पानी कइले बड़े कि ना कोइले बनी मर दे कइले बड़ी हां का उतार दी तोर हां उतार तो बुझाते गड़ा में मोछरी पकड़ के तरबा सोहरला बड़े एकदम सोहरला बड़े उ बेचारा अपने घेटू आइल बा ए मर्दे उतना भारी ले लेबे कहीं हमरा गोड़वे पे गिरा अरे मर्द उतारो घेटू आइल भाई मर दे उतारो उतारो मोंडिस गुलाम बाज काहे करिया उतरे काहे करिया उतरे एने परचून के सामान तो सारे फोड़ दिया मैंने तोर सामान फोड़ा दोस्त भाई देखा तो कौन सामान एकर फूटल बा जितना सामान एकर फूटल होई ओबे डाढ़ हम दे देकर देखा का फूटल बा देखा तो निकाल के दो का फूटल बा चेक कर लो तो का फूटल बा फूटल होई तो हम दिया एकरा के डाढ़ दिया का मुश्किल बा रे होई से रे सारे रे होई कौन परचून के सामान हो रे होई कौन परचून के सामान हो रे अरे बाप रे बाप इंपीरियल ब्लू प्राइमरी ग्रीन विस्की अरे बाप रे बाप भाई का रे ये मर दे पीले होए ना ई कौन सरवा धोती ले बाबू देख ली पियला होइला ना छोड़ला होइला लेकिन जब से नीतीश जी अपने बिहार के मुख्यमंत्री होइला सरकार उनकर लागो तोहिया से ओई कोई एकर दर्शन हो तो नहीं के अपने बिहार में बंटी या बबली वो कहां का रहते करो ठीक करे लेकिन एक बात बा पियकड़ अगर ताड़ी के लबली होखे आ चाहे दारू के बोतल होखे कितनो पियकड़ अगर पूरा झाड़ के पियइलो त का लेकिन में जरूर एक बूंद ओइ में छुटिए जाई रुको यो कितना दिन के बाद तो भेटाइल बा ऐसे ही हमनी के भेटात नहीं है अपने बिहार में आज मिलल बा तनी टेस्ट करी जे कैसन लागता एक और हमहु आशावाद ले ली अरे दादा रे ओय उल्टी होता तोरा बिगाड़ दी का हो रे अरे ओई में होगा गाड़ बाबू पानी छुले रहनी अरे जोरे सारे तोरा नून छाओ नहीं खेला तोरा पहले ना बतावेला तोरा इधर पिया कर तो वो जगह पी गई भाई का हो हम बड़ी इमरजेंसी में आइल बानी अच्छा जब हमरा के कंपनी ले हलो सिया ज्वाइनिंग ले लसियो कंपनी ज्वाइंटी अरे सरो ज्वाइंटिस हो जाई नु पूरा देहिया तार पियर हो जाई लगभग मुरई चबाए लगभग लौकी के सब्जी खाए कंपनी ज्वाइनिंग ले लसिया ज्वाइनिंग ले लसियो तले हमार मेहरारू फोन कइलो अच्छा
एकर मतलब तोर मेहरारू खिसियाइल भी तोरा पर गरम भी एकदम तोर मेहरारू मेहरारू हमर खिसिया गइल भी। अच्छा कने जे का कहत रु हम डिप्टी में बानी। हां मैनेजर साहब के रूम में रहनी है। अच्छा टेलीफोन गई कने जे सुनो का कहत रु कहतिया मौगी ते बतलाव जेते होली में ना वइले दीपावली में ना वइले छठ में ना वइले सारा का सारा बीत गइल ते ना वइले ते जल्दी आ तोरा के थामे दुर्गा माई तोर भखले बानी तोर मौगी तोरा के माने तोर मेहरारू तोरा के थामे दुर्गा जी के भाग देले बिया जय हो थामे के माई बाबू।